जेल भरियो तहरीक जेसि ताईं मुंहिंजी ॼाण आहे जेतिरो पढ़ियो आहे पाकिस्तान जी तारीख़ में त वॾी वॾी तहरीकूं हलियूं सिर्फ़ु एम आर डी में जेको आहे जेल में रज़ाकाराणा गिरफ़्तारियूं ॾियण जो एम आर डी जी मूवमेंट में थियो हुओ जेका तहरीक को नतीजो फौरी नतीजो न ॾेई सघी जेका इतियासी जी तहरीक हुई नाइनटीन एटी थ्री जी एम आर डी मूवमेंट बाक़ी मूंखे सम्झि नथो अचे त जेल भरियो तहरीक पाकिस्तान में त कॾहिं थी न सघी आहे ऐं हिन लाइ जेतिरा नज़रियाती ऐं पुख़्ता ऐं सख़्तियूं बर्दाश्त कंदड़ सियासी वर्कर खपनि पीटीआई वटि एतिरा आहिनि पीटीआई जी सपोर्ट खां इनकार न आहे पीटीआई वटि वर्कर आहिनि इन खां इख़्तिलाफ़ु न आहे पीटीआई जी हिमायत में माण्हू जलसे में अची विया हमदर्दी उनखां इनकार न आहे वर्कर बि अथसि पर रोड پولیس बि पुलिस वारे सां برداشت کرن बर्दाश्त اپ लॉकअप عدالتن लॉकअप थियणु अदालतुनि में वञणु हीउ सॼो हिकिड़ो प्रोसेस आहे पर हाणे साईं त चवनि पिया त असीं यानी पी टी आई जेको आहे जेल भरींदी यानी कारकुन रज़ाकाराना ऐं रज़ाकाराना तौर ते वञी गिरफ़्तारियूं ॾींदा त असांखे गिरफ़्तार

हिकिड़ो अवामी तहरीक रसूल बश पलीजो मरूम वारी जे दौर जी पाटी हुई हाणे बि आहे लेकिन हुन दौर में पलीजो साहिब जी पाटी जा कारकुन ईंदा हुआ ऐं मखदूम तालबिल मौला यानी सरवरी जमात जा मुरीदन जेके आहिनि उहे उहे हैदराबाद में अची गिरफ़्तारी ॾींदा नही बाक़ी ख़ैरु थी वियो छा गिरफ़्तारी ॾियणु माना तव्हां हद सां वञी पंहिंजे पाण खे पाकिस्तान जहिड़ी जेलनि में वाड़ियो पंहिंजे पाण खे पाकिस्तान जहिड़ी पुलिस वटि इहो जेको घटि में घटि मिसाल जीअं कराची पाण चयो त हीअ डिफेंस क्लिफ्टनि में जेका सपोर्ट आहे वर्कर आहे पीटीआई जो इहो वञी ॾींदो हम देखेंगे रोशन ॾुखी तमामु ॾुखियो जीअं हिकिड़े ज़माने में ख़ान साहिबु ॿकील थी चयो त सिविल नाफ़रमानी कयूं था त उन बल बि चयो वियो त ख़ान साहबु ओवर कमिट करे थो पाकिस्तान में अञा को को नंसन मंडेला कोन्ह थियो आहे गांधी थियो जो हिन ई चवण ते जेको आहे उहो माण्हू जेल भरियो तहरीकूं शुरू थी वेंदियूं या सिविल नाफ़ार्मानी तहरीक जेका हू ब्रिटिश एराबे थी त ख़ान साहिबु हुन अॻिमें बि पंहिंजे पाण खे ओवरकमिट करे चुको आहे ऐं पोइ हुनमें हुनखे नाकामी थिए थी हाणे हींअर बि ख़ान साहिबु हेतिरी वॾी ॻाल्हि करणु त चए थो त सुभाणे ऐं वरी क़ौम खे ॿुधाईंदसि त कहिड़े ॾींहं ते पाण जेल भरियो तहरीकु शुरू कंदासीं ख़ान साहिबु वटि ॿ हीउ हेॾो वॾो ऐलान करण जो सिर्फ़ु ॿ सबब थी सघनि था हिकिड़ो ख़ान साहिब खे के पकु ॾियारी हुजे जी हा त साईं बसि शो टाइम अची वियो आहे हाणे तव्हां सिर्फ़ु पोचो जेल त असां पोयां कमु लाहे छॾियूं था हा जी आ, कुछ कुछ हा मतिलबु कुझु न कुझु करे ॾियूं था या हिन अहिड़ो दड़िको ॾियो जो हाणे नंढे दड़िके सां कमु न हलंदो यस ॾिसो नंढे दड़िकनि में हुन चयो त असीं इस्लामाबाद में मार्च कंदासीं हू टाइटांइ फिश थी वियो पोइ चयो असीं पंजाब असैम्बली केपी असैम्बली तोड़ींदासीं हुजे तोड़े छॾियो हाणे तारीख़ नथा ॾियनि हाणे ख़ान साहिबु हीउ नेक्स्ट लेवल जी ॻाल्हि पियो करे जेल भरियो तरीक़ो मुंहिंजी हस खे त हाणे ठीकु आहे त पाकिस्तान जी जेलनि में इमरान ख़ान चयो त जॻह ई कोन्हे एतिरा माण्हू किथे ख़ान साहब खे ख़बर नाहे त हींअर बि जेके असांजी जेलूं आहिनि कराची जेल जेलनि जी ॻाल्हि करे सघां थो या इंटीरियर्स में जेलूं आहिनि सॼी कराची खां कश्मूर इन्हनि में अॻ में अगरि मिसाल हज़ार कैदीअ जी गुंजाइश आहे त उते सत हज़ार कैदी अची वेंदा ऐं पोइ उते पेसा वठिबा आहिनि कैदी जे मथां कैदी खे सुम्हण जा त जेको पैसा न ॾींदो आहे हू हेठि सुम्हंदो आहे मतिलबु वॾो ज़ुल्म आहे जेल असांजा जेके आहिनि अकूबत ख़ाना आहिनि ही जेके बादशाही दौर में ॿुधंदासीं त एॾा हिकिड़ा अंदरि हिकिड़ो वहशत ऐं दर्द जो हिकिड़ो पूरो दास्तान आहे जेके जेल आहिनि असांजे हीउ रिफॉर्म या कुझु सुधारो माण्हू खे पको मुजरिम बणाए हीअ जेलनि मां माण्हू ॿाहिरि निकिरनि था ऐं जेके पैसा ॾियनि था उहे सुखिया रहनि था सो चवण जो मक़सदु आहे त अहिड़ी कहिड़ी कमाल करे छॾींदो ख़ान साहबु हा कराची में अच्छा पंजाह हज़ार माण्हू गिरफ़्तारियूं ॾींदा छा रोडनि ते निकिरी अचनि त वॾी ॻाल्हि थी वञे त पंजाह हज़ार माण्हू अगरि गिरफ़्तारी अच्छा पोइ कहिड़ी ख़बर त गिरफ़्तारी ॾिसो न हीअ हू ज़ियोलक वारे ज़माने वरी गिरफ़्तारी वठनि पिया हीअ कहिड़ी ख़बर जो इहे चवंदासीं गिरफ़्तार न त ठीकु आहे हितां हितां जलील मिसाल साउथ मां डिस्ट्रिक्ट कराची मां चार माण्हू अची चवंदासीं गिरफ़्तारी ॾियूं पिया उन्हनि खे पुलिस जी गाॾी में विझनि ऐं वञी जेको आहे उहो मलीद खां अॻियां जेको आहे ॾूरहां इलाइक़े में पंधु छॾे अचनि भले बारियूं कनि जी हा इहो ज़रूरी न आहे त गिरफ़्तार लेकिन एक्टिविटी त थी वेंदी जी हा हाणे सुवालु इहो आहे त ख़ान साहिबु छो पियो करे जिते ॿ सबब थी सघंदा ज़ाहिरी तरह हिकिड़ो इहो आहे त ख़ान साहिब खे कीअं पक किथां अची वई आहे त बाबा हाणे फैसलाइतो राउंड खेॾूं था ॿियो सबबु इहो थी सघे थो त ख़ान साहिब जी फ्रस्ट्रेशन जो हाणे लेवल इहो आहे हुनखे ख़बर आहे उहो ई हिनखे देरि सवेल हाणे गिरफ़्तार कयो वेंदो ख़ान साहिब खे गिरफ़्तार कयो वेंदो आहे ऐं हाणे हू हिकिड़ो वाइल्ड कार्ड खेॾे पियो छाकाणि त एतों वाइल्ड आई हो, जो ही इनके आ, सफा मसले इन मसला टारे भी सें तो बेहतर मसला पैदा भी करे तो दिस इज अंग्रेजी में इनके वाइल्ड कार्ड चवन को, को दानिशंदाना कार्ड ना है ही बस उछड़ा तवक्ल तो त देखा जाएगा तो वाइल्ड कार्ड सा लेकिन टाइमिंग थी सके तो खान साहब कैल्कुलेट कई हुए हिंसर आई एम एफ जो प्रेसर है गमेंट के त भई मुल्क में स्टेबिलिटी आणियो हीअ जेको असां तव्हां सां ठा कयूं पिया सुभाणे अपोज़ीशन वारा हिन ते राज़ी थींदा न थींदा कुझु ज़रियनि मां इहे ख़बरूं अचनि पियूं अञा तस्दीक त न थी आहे त पक न थी आहे कुझु पी टी आई जा हल्का इहे दावा कनि पिया त आई एम एफ वारा चवनि पिया त हुकूमत खे त असीं हिन जेको असां सां तव्हां एग्रीमेंट कयो पिया हिन ते इमरान ख़ान जी साइन बि वठी ॾियो अपोज़ीशन वारनि जी त सुभाणे हू हु, हुकूमत में आहे त फिरी वञा त पोइ छा थींदो त ख़ान अगरि इहा ॻाल्हि सही आहे अगरि इहा ॻाल्हि सही तो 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 आहे त पोइ त मूंखे सम्झ नथो अचे त इमरान ख़ान खे जेल भरियो तरीक़ो शुरू करण जी कहिड़ी ज़रूरत आहे अगरि हुनखे इहा पकी ॼाण आहे इमरान ख़ान खे त अप... आई एम एफ शर्त विधो आहे अपोज़ीशन जी अगरि सही आहे त हुन शर्त विधो आहे त हू इमरान ख़ान जी अपोज़ीशन खे ऑन बोर्ड वठो अप्रूवल हुनजो बि हुजणु खपे कंसेंसिस डॉक्यूमेंट हुजणु खपे इतफ़ाक़ आहे अपोज़ीशन जो हुजणु खपे वो तो इमरान खान के बार्गेनिंग पोजीशन मिली हुई लेकिन शायद ही टाइमिंग भी शायद खान साहब कैल्कुलेट करें अदरवाइज जेल भरण मल जैसे ब्रेड एंड बटर हिंसा खान जो चाहन्दड़ भी हु पर उनया करो है ना दाल रोटी बाकी अपर क्लास है मिसाल तवाद चौधरी के मजाक या ठठोली नंज क इवन शेख रशीद पर पर फवाद चौधरी जो है रोई ना नहीं। चार चार जेल में रहो तो रोई दिनों हाँ नवाज शरीफ तो ठोली करे पे हो, तो हमको रोलाने रोलाने की बात की थी अपनों को जो भी गाल करे पे हो। लेकिन बेसिकली पीटीआई जो जो लीडर है वर्कर है उनकी मेजॉरिटी उन्होंने जेल की सख्तियों ही गालियों से डायलॉगन में गाल गालय